सारी बहनां ने राम राम। भाई, आज मेरी बहनां भाई एकादशी की एक छोटी सी कहाणी सुनाऊंगी। छोटी सी तो के, अच्छी है या कहाणी तो। तो भाई, के हुआ है भाई, सासू बहू एक बार है ना ग्यारस का बरत रहवैं हैं। तो रहवैं हैं तो जिस तरह खेतां के काम होया करदे, पहले समय की बात है या, तो अपना हो जा है भाई, शाम हो जा है या ना अगले दिन सवेरे हो जाए, जिस तरह ग्यारस का व्रत राखा, फिर वो शाम ना भी कोई शाम क्या कर ले, फिर अगले दिन में कोई उसका गेल्यां भी चावल के साथ द्वादशी के दिन भी खोल लिया कर लिया। तो भी के हुआ है, तो शाम ने ना वहाँ अपना समकिया कर ले सासू बहू। और अब बहू को आ जा री सास खाणा खा ले, आ जा री सास भी ये समकिया खा ले। तो वा सास है ना, तो वा न्यू कह देवे, "मेरा थोड़ा हा काम रह रहा, रुक जा, मेरा हा काम रह रहा है।" तो वा बहू अपना भाई, जिस तरह उस बहू ने भूख लाग रही थी, उस बहू ने सोचा, भाई आंदी है कोनी, भी दो थालियां में सड़ा रखा था, तो बहू ने भी अपना एक थाली समकिया की खा ली। तो एक थाली खाने के बाद उसने के सोचा, भी उसमें उसका पेट सा नहीं भरा, फिर उसने अपना दूसरी भी खा ली। तो फिर उसकी सासू काम कुम करके आई, तो उसने कहा, न्यू कहा, "कित था बेबे मेरा समकिया?" तो उसने कहा कि बिल्ली खागी। तो वा बिल्ली है ना, वा सुने थी। तो बिल्ली ने के सोचा, भाई देख, मन्ने खाया नहीं और नहीं, अर इसने देख मेरा नाम धर दिया। भी आप ही कह दिया जानवर हम मुंह में बोलनी है, तो फिर भी वो समझे तो सारे हैं, भी आपां के कह रहे हैं, के ना कह रहे हैं। तो बिल्ली ती तो सोचा, भाई, इतने तो मेरे ऊपर आरोप ला दिया और इस बुढ़िया की नजरां में तो तू भी गलत हो गया, तो तन्ने ठा का खोसड़ा मारेगी, डंडा मारेगी, तेरी टांग टूटेगी और इस भी बड़ी बदनाम करी तू तो। तो अपना के करया उसने, वो जिस तरह वहाँ जो उस लुगाई का, उस बहू का घर आला और एक और दो भाई थे, तो उसका जेठ था और जो उसका खुद का खसम था, वो नौकरी, वो भाई वो फौज में लाग रहा था। तो उसने के करया, अपना उस जेठ का कदे तो परणा ठा ल्यावै, उसकी खाट लोवै धर दे, कदे उसकी जूती ठा ल्यावै, कदे उसका कुर्ता ठा ल्यावै, कदे उसका भाई बोथा ठा ल्यावै। तो लेर उस बहू की खाट लोवै ल्या के टेक दे, भाई इसने बदनाम करूंगी। तो उसने के करया, अपना वा बखत तो उठदी ठा के धर देंदी, बखत तो उठदी ठा के धर देंदी अपना उनती। तो एक दिन है ना, उस बहू की आंखें कोनी उघड़ी, उसकी सासू बोली, "आए उठ ले ना, उठी नहीं है बताए।" न्यू कहा, "उठूंगा।" तो वा देखण लागी, तो सासू ने देख्या तो उसकी चप्पल थी उसकी खाट के लोवै। तो सासू ने सोचा, "भई या तो बहू जमा बेकार है, भई या तो तेरे लायक नहीं है, तेरा बेटा बाहर रहवै है, और या तो भाई अपना घर में भाई बहुत गलत काम हो रहा है, अर तन्ने बेरा भी नहीं।" तो अपना के करया, उसका बेटा छुट्टी आ गया, फौजी छुट्टी आ गया। तो फौजी छुट्टी आने के बाद वा बोली, "बेटा," न्यू कहा, "बहू अपना काम की कोन्या।" न्यू कहा, "क्यां तै?" न्यू कहा, "क्यां तै के?" न्यू कहा, "भाई, या तो जमा गलत है।" और उसने न्यू स्पष्ट बात बताई कोनी, भैया, न्यू कहा, "तो गलत है, जमा ठीक कोनी भैया, अपने चाहे तो इतनी बना में छोड़्या और चाहे इनका घरां छोड़्या।" तो बोला, "कोई बात नहीं, भी छोड़ आऊँगा।" तो उसने के करया अपने, तो वा बहू बोली, "ओ ले," न्यू कहा, "तन्ने बाहर छोड़ के आवेंगे, भी थारा घरां छोड़ के आवेंगे।" न्यू कहा, "क्या छोड़ के आवेंगे?" न्यू कहा, "और के?" न्यू कहा, "जाया।" न्यू कहा, "इतने दिन में तो छुट्टी यार," न्यू कहा, "ये मन्ने घरां छोड़ आवेगी।" अक चल माँ, ठीक है भी, अगर जब मैं जाऊँ हूँ तो तुम भी, तेरे पर काम कोनी बनेगा। और न्यू कहा के ननद मेरे, तेरी बेटी ने बुला ले, ननद ने बुला ले। बोली, "चल ठीक है, बुला लेंगे।" उती फिर भी आए सोची, भाई देख ले, भाई बाहर काढ़ा है, फिर भी ननद की सोची। तो फौजी है ना उती लेण चला गया। बोले, "अरे भाई, न्यू क्यूकर?" न्यू कहा, "बेबे तन्ने लेण आया।" न्यू कहा, "माँ ने बुलाया हूँ, और," न्यू कहा, "तेरी भाभी जावेगी।" अपना वो चल्या गया लेण, लेण चल्या गया तो रास्ता में एक पेड़ आ गया और पेड़ के नीचे बैठ गए दोनों बहन भाई। पेड़ के ऊपर कपोत कपोतनी बैठे थे। तो कहण लगी कपोतनी, न्यू कहा, "कह कपोत बात," न्यू कहा, "कट जाएगी अपनी रात।" तो अपना न्यू बोला, "के कहूँ कपोतनी?" न्यू कहा, "जो ये नीचे बैठे हैं नहीं," न्यू कहा, "बहन भाई हैं।" और न्यू कहा, "आज है ना इस छोरे के बहू है ना," न्यू कहा, "घर तै काढ़ी जाएगी।" और न्यू कहा के भाई जिस तरह है ना, ग्यारस के बरते थे, समकिया रांधा था, और उसके भाई, उसका समकिया या उसकी बहू खा गई और उस बिल्ली पर दोष ला दिया, और बिल्ली का दोष का कारण न्यू कहा या आज बाहर लिकड़ेगी। और न्यू कहा बहू जमा शरीफ गरीब है, न्यू कहा कोई गलत नहीं है। और भाई जिस तरह न्यू नहीं कह दिया करें, भाई चौथ का चांद देख रख्या, ज्यात कलंक लाग रहा है, भाई उस पर कलंक लाग रहा था। तो अपने उसकी सुन ली, बाहण ने भी सुन ली, भाई ने भी सुन ली। घरां आए, घरां आके कहण लागी, "जा रे बेटा," न्यू कहा, "छोड़ आ, बतेरा टाइम पड़ा।" न्यू कहा, "माँ, रात भी पड़ी, हाले तो रुक जा, छोड़ आवांगे।" तो अपने उस माँ का तो टिकाइए नहीं। फिर अपने के का करां, बेटी ती लागी कहना, न्यू कहा, "माँ रुक जा भी, छोड़ आवांगे।" न्यू कहा, "तू बैठ आड़ै एक बार ध्यान तै," न्यू कहा, "या है ना अपनी बहू गलत कोनी है," न्यू कहा। तो न्यू कहण लाग रही, "गलत है।" न्यू कहा, "नहीं, इसने है ना भाई, जिस तरह तम गैस की बरती हो गए और गैस की बरती थे ना उस दिन है ना भाई, सब के रांध रख्या था, रीति बिल्ली पर दोष लाया था, तन्ने बेरा भी होगा।" न्यू कहा, "बेरा है।" न्यू कहा, "बिल्ली खा गई सै।" न्यू कहा, "बिल्ली खा गई थी?" न्यू कहा, "बिल्ली नहीं खाई, बिल्ली ने नहीं खाया था।" न्यू कहा, "या खुद खा गई थी।" न्यू कहा, "इसने भूख लाग रही थी।" न्यू कहा, "अच्छा।" तो फिर उनती दोनों ती बात बताई भी, हमने कपूत कपूतनी में पर बात सुनी थी और इसका कोई खोट नहीं है। न्यू कहा कि अपना दोषी कोनी है। जब उसकी सासू का भी उस बहू की बात समझ में आई और जब उसने वा छाती पे लाई और जिस तरह गैस माता ने फिर वा बचाई। तो भी न्यू नहीं पता चलता भी किस पर, किस टाइम पर भी आँख्या देखे कान सुने भी बात झूठी हो सके, भी किस टाइम पर कोई दोष लाग जाए है, तो इस बात का नहीं बेरा। तो बहनों, या बात अच्छी लगी हो तो भी शेयर सब्सक्राइब करना चाहिए, शेयर सब्सक्राइब भी नहीं करना तो बहनों, अपना सबसे बड़ी बात या है कि बहू बेटियां ने भी अपनी बहुआं ने भी अपनी छाती के ला के राखो, भी चाहे एक टाइम पर गलत भी हो जाए तो उनको गलत नज़र ते ना देखो। अगर गलत भी हो तो उनको भी ठीक कर लो। सबसे बड़ी बात यह है, अगर अपना जीवन सुख में बनाना है तो अपनी बहू को अपनी बेटी बना के राखो। न्यू नहीं पता भी किस टाइम पर एक बात अली जली भी सबके जीवन में जरूर आवा है। कुआं किसी आवाज़ है, कुआं किसी आवाज़ है। तो या बात है बहनों, छह घड़े अमृत के भरे, दो कहने वाले के, दो सुनने वाले के और दो कृष्ण भगवान के। हे गैस माता, सबकी मनोकामना पूरी करिए।